बोल्या के हम छतरी रजपूत जात के, म्हारे ना मरणे का टाळा। दखे इब म्हारे सै, फेर रोवेगी उस बणजारे की ढाळा। हम छतरी रजपूत जात के, ना मरणे का टाळा। इब म्हारे सै, फेर रोवेगी बणजारे की ढाळा। हम छतरी रजपूत जात के। ओए एक समय का, एक समय का जिक्र करूं, एक लखी था बणजारा। 352 सर की उसके, सबते लांबा लारा। भाई सारे के वो खर्च करे, मोटा था साहूकारा। बाळकपण में एक पाळ्या कुत्ता, लगे जान ते प्यारा रे। बाळकपण में पाळ्या कुत्ता, लगे जान ते प्यारा। ओके माथे टिक्का, गळ में पट्टा, माथे टिक्का, गळ में पट्टा, बाकी का रंग काळा। इब म्हारे सै, फेर रोवेगी बणजारे की ढाळा। हम छतरी रजपूत जात के। हो, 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 हो। लाहौर का रहने वाला लखी बणजारा आज का कई करोड़पति भी छोटा पड़ेगा, 352 सर की का मालिक था। आज भी हरियाणा के नारनौल तक उस बणजारे के बणाए कुएं अर बावड़ी मिलते। क्यों? क्योंकि ये हरियाणा 1 नवंबर 1966 तै पहले पंजाब हुआ करता और लाहौर पाकिस्तान में है, वो भी म्हारा ही था, पंजाब का हिस्सा था। लाहौर जिले में छोटा सा बंगा गाम सुणा, भगत सिंह लाहौर का ही था। लोगो, बहुत पैसे वाला था। एक महामारी आई, चेचक की बीमारी, गाम का गाम खाली हो गया। बणजारे नै अपणा कुत्ता लिया, लाहौर तै आगरा में आ गया। कोई रुजगार नहीं, साथ में बस एक कुत्ता अर खुद लखी बणजारा। मन में सोची रे, भीख के मांगेगा किसे तै, कोई रुजगार कर। एक बहुत बड़ा सेठ साहूकार, उसके धोरै गया, हाथ जोड़ के न्यू बोल्या, भाई मेरा नाम लखी बणजारा है। लखी बणजारे का नाम तो देश दुनिया में था उस टाइम। लाला जी एकदम अपणे दड़े तै खड़ा होया, भाई आजा बैठ जा। लखी बणजारा बोल्या, लाला जी, लखी बणजारे का नाम ही बहुत बड़ा है, लेकिन आज तेरे पास कर्जा मांगण आया हूं। के बोल्या, के कहाणी बणी? कैसे? लाहौर शहर तै बणजारे नै अपणा टांडा ठाया। कई दिन होगे चलते चलते शहर आगरे आया। ओ ढलती फिरती छाया हो, टोटे नै घणा सताया। लाला जी, लाला जी के आके उसने अपणा कर्ज कढ़ाया। हाय, लाला जी के आके उसने अपणा कर्ज कढ़ाया। सेठ बोल्या, भाई लखी, तेरा नाम तो बहुत सुण राख्या है, लेकिन मेरा नियम है, कुछ गहणे गिरवी धर, रपिये ले जा। बणजारा बोल्या, भाई लाला जी, मेरे कने यो कुत्ता है, अर यो कुत्ता मेरा कुणबा, सबके में भाई बंधियो है, ये कुत्ते नै गिरवी धर ले अर मन्नै 20,000 रुपये दे दे। ये बात सन 1902 की सुणा रहा हूं, 1902 की। अपने मन में सोचो, 1902 के 20,000 आज के 20 लाख के बराबर बैठते होंगे। लाला जी बोले, भाई मामूली सा कुत्ता, ना जर्मन शेफर्ड, ना पिटबुल, ना कोई एलिसेशन। अरे गाल का कुत्ता पकड़ रहा देसी, अर रपिये मांगे 20,000। बणजारे को गुस्सा आ गया, खड़ा हो गया, "सेठ, रपिये दे चाहे मत दे, पर मेरे कुत्ते को मामूली ना कह।" "अरे मेरा टेम बिगड़ गया बावले, ना तो 20,000 तो इसके देखण के कोन्या ल्यूं मैं।" लाला जी को रहम आ गया, बोले, "भाई दे दूंगा, कै दिन में देगा उल्टे?" बोले, "साहब 6 महीने में दे दूंगा।" तिजोरी खोली, भाई 20,000 रुपए दे के, ओए 20,000 रुपए दे के दिया कुत्ता छोड़ रुखाळा। इनकारे से फिर रोवेगी बणजारे की धाड़ा। अब छतरी रजपूत जात के। 6 महीने का करार और महीने हो गए 12, यानी कि 1 साल बीत गया। बणजारा कोना आया उल्टा। इब लाला जी कुत्ते ने देख्या, आधा हंसे आधा रोवे। हंसे तो न्यू दिन धोळी फद्दू बना गया और रोवे न्यू कड़े तै पूरे करेगा 20,000। सजनो, कुत्ते का खर्चा अलग बन गया, डबल रोटी खावे, दूध पीवे, ब्याज नहीं आणा, मूल नहीं आणा, यो खर्चा अलग बन गया। लेकिन 1 साल बाद भगवान के ऐसे करने हुए, कहानी में मोड़ आ गया। के बात बनी भाई? कैसे? लाला जी के चोरी होगी, लाला जी के चोरी होगी 1 साल में। चोरां ने जब धन काढ़्या, वो कुत्ता खड़ा गाल में। ए चोरां ने धन लूट लाट के रै दाब्या एक ताले में। दिन लिकड़्या जद पेली पाटी, ओ कुत्ता ही लाया माल ने रे। दिन लिकड़्या जद पेली पाटी, कुत्ता लाया माल ने। लाला जी के घर में चोर बड़ गए, तिजोरी तोड़ दी, धन को निकाल के एक भाटे के बांध के और गाम के बाहर जोहड़ में दबा दिया। कुत्ते ने सारी फिल्म देखी। दिन लिकड़्या, कुत्ता, लाला जी सुत्या पड़्या और कुत्ते ने जाके वा लाला जी की धोती हलाई रहा, खड़ा हो। लाला खड़ा होया, तिजोरी कानी देखे टूटी पड़ी है, माथे में हाथ मारा। कुत्ते ने लाला जी की धोती मुंह में पकड़ी और खींच के जोहड़ पे ले गया। जोहड़ में तै सारे धन को निकाल के लाला जी के पायां में धर दिया। भाई लाला जी ते राजी हो गया। ओए लाला जी ते राजी हो गया। बड़ी तलक संभाला। इस बारे से फिर रोवेगी बणजारे की ढाला। और हम छतरी रजपूत जात के। हो। सारे धन को लेकर लाला बड़ा खुश हुआ, राजी हुआ, कुत्ते को पुचकारने लगा। सेठ कहता, मैं धन्यवाद करता हूं कुत्ते तेरा, तेरे मालिक लखी बणजारे का। 1 साल हो गया बणजारे की शक्ल नहीं देखी थी कुत्ते ने। बणजारे का नाम सुण्या था, आंख्यां में परल परल आंसू आ गए। सेठ समझ गया रे, इसको बणजारे की याद आती है। 20,000 लेके गया बेचारा, लेकिन आज मेरी सारी माया, इतनी सारी माया इस कुत्ते की वजह से उल्टी मिली है। रहम करके लाला जी ने एक चिट्ठी लिखी कि भाई लखी बणजारे, जो तू मेरे तै 20,000 लेके गया, मेरे आए होगे, और यो कुत्ता मैं तन्नै फ्री में द्यूं हूं। वा चिट्ठी बांध के, गले के बांध के कुत्ता रवाना कर दिया। कई दिन कुत्ता हांड्या आगरा में, लखी बणजारे का कोई खोज नहीं मिल्या। दिल्ली रोड पे हो लिया। मथुरा और आगरा के बीच, ये सच्ची कहानी सुना रहे हैं आपको, एक गांव पड़ता है मर्रोली। वो कुत्ता मर्रोली गांव में पहुंचा, अपने मालिक की गंध आई, गांव के बीच पहुंच गया। और जब कुत्ते ने अपना मालिक बणजारा देख्या, छाती भर के आगी, रै 352 सरकी का मालिक कदे इतना धनवान था और आज बेचारा मुसीबत के समय में चिणाई का काम कर रहा, ईंट गारा पकड़ा रहा है। अपने मालिक को देख के ऊपर को मुंह करके हूक मारता है कुत्ता। और जब कुत्ते की आवाज पछाण के वो बणजारा देख रहा, तेरा ही कुत्ता है। लोगों, काली मान गया, रै बेईमान कुत्ते, रै आ कुत्ता का कुत्ता, अरे तेरे कारण एक टेम की रोटी खाता हूँ, एक एक रुपया जोड़ रहा हूँ कि तेरे को छुटा के लाऊंगा। मन्नै लाला के पीसे नहीं दिए और तू भाज के आ गया। देसी कट्टा राख्या करता लोगो, कट्टा काढ़्या, बिना सोचे समझे धैड़ दणे सी गोली मार दी कुत्ते के। गोली लागते ही कुत्ते के चांद कने पा, मर गया कुत्ता। के कहानी बनी? भाई अपना फर्ज निभा के कुत्ता वहां से चला बेचारा। 5, 7, 10 कोस गया, जब उठे मिल्या बणजारा। भाई बणजारे ने, बणजारे ने हीण जाण के कुत्ता जीत मारा। अरे कुत्ता जीत मारा। गल में, हाय गल में बंधी चिट्ठी देखी, फिर हाथ फेर पुचकारा रे। गल में बंधी चिट्ठी देखी, हाथ फेर पुचकारा। एक गोली लागते ही कुत्ते के चांद कने पा हो गए, मर गया कुत्ता। इब म्हारे हिंदू धर्म में एक परंपरा है, मरे हुए जीव को माटी दो या अग्नि दो। एक गड्ढा खोद्या, गड्ढा खोद के कुत्ते की डेड बॉडी गड्ढे में गेरी। बणजारा ऊपर तै माटी गेरण लाग गया। मास्टर जी रुक जाया कर, ऊपर तै माटी गेरण लाग गया। तो गले में चिट्ठी दिखाई दी, कागज दिखाई दिया। लिकाड़ के वो चिट्ठी पढ़ी। उस दिन कहावत बनी, कुत्ता मार बणजारा रोया। रै बिन फिर पछताए के हो जा, चिड़िया चुगी खेत। रोण लाग्या। बड़े बूढ़ों ने कहावत बनाई, कुत्ता मार बणजारा रोया। डांस कितने देख लो, ये बात नहीं मिलेगी, लेकिन रागनी में ये बात मिलेगी। ये बड़े बूढ़े नौजवानों को कहते, बेटा संभल के चल, धैर्य कर, पेशेंस कर। और ये बात है, अगर धैर्य नहीं है, आदमी तुरता फुर्ती में काम करे, फिर न्यू रोवे ज्यूकर कुत्ता मार बणजारा रोया। भाई चिट्ठी पढ़ के रोवण लाग्या। ओए चिट्ठी पढ़ के रोवण लाग्या। लख्मीचंद जाटिया आला। ओए इब वारे से फिर रोवेगी अरे बणजारे की ढाला। इब छतरी रजपूत जात के ना मरने का ताला। इब वारे से फिर रोवेगी बणजारे की ढाला। हम छतरी रजपूत जात के। अच्छी लगी तो आशीर्वाद दो जोरदार।